दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे। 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 दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे।
दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे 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 दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे
दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे
दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे
दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जया लिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे
दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे
दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरोदधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे
दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभये चक्रवरौ दधानं कराग्रगं स्वर्णघटमतिनेत्रं धृताब्जयालिङ्गितमाब्धिपुत्रया लक्ष्मीगणेशं कनकाभमीडे।